जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। हे मोर मैया, हे मोर दाई, दया के देवी कहिथे, तोला जात माई। दया करबे वो दाई, मया करबे ना। दया करबे वो दाई, मया करबे ना। दया करबे वो दाई, मया करबे ना। गाय गबरी मा तैं हा रहिथस वो दाई। दया के देवी कहिथे तोला जग माई। दया करबे वो दाई, मया करबे ना। दया करबे वो दाई, मया करबे ना। चारों मुड़ा हरियर हरियर जंगल झाड़ी, मन माही डारे मोरे डोंगरी पहाड़ी। चारों मुड़ा हरियर हरियर जंगल झाड़ी, मन माही डारे मोरे डोंगरी पहाड़ी। देख दीवाना तोरे सब ला भुला गेंव, मन मोर मगन होके आयो तोर दुआरे। दया करबे वो दाई, मया करबे ना। दया करबे वो दाई, मया करबे ना। मोहनी मूरतिया तोरे लख लख रंग हे, आँखी दिखत हे सुघर जुगनू करत हे। मोहनी मूरतिया तोरे लख लख रंग हे, आँखी दिखत हे सुघर जुगनू करत हे। शोभा बढ़ावे माता नाक नथुनिया, चरण पखारे सुघर झरना झरत हे। दया करबे वो दाई, मया करबे ना। दया करबे वो दाई, मया करबे ना। गाय डोकरी मा तैं हा रहिथस वो दाई। दया के देवी कहिथे तोला जग माई। दया करबे वो दाई, मया करबे ना। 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 प्रेम। प्रेम से बोलो जतमाई मैया की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। मंगल मूरति मारुति नंदन, सकल अमंगल मूल निकंदन। पवन तनय संतन हितकारी, हृदय विराजत अवध बिहारी। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो महाराज। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम, तत्र तत्र कृतमस्तकांजलिम, बाष्पवारि परिपूर्णलोचनम, मारुतिं नमत राक्षसंतकम। बोलिए हनुमान जी महाराज की जय। ग्राम के सभी देवी देवताओं की जय। पावन पवित्र ग्राम बम्हनी, जिहां राम कथा रस के धारा बोहात हे लगातार। राम कथा करवाना हे ये साल, अइसन जेन भी व्यक्ति सोचिस होही, पहला सोच, ओकर सोच ल सहयोग देवइया सबो आयोजक समिति के पदाधिकारी मन, आयोजक समिति ल तन मन धन से सहयोग करइया गांव के सबो दानवीर भामाशाह मन ल, आदरणीय गुरुदेव संचालक महोदय जी, ओकरे पास बैठे हुए गांव के प्रबुद्ध संतजन मन, मानस मंच के सामने में राम कथा सुने बर, भगवान के भजन सुने बर बैठे हो, वो सब दाई दीदी बहिनी भैया मन ला, सबो झन ला एके साथ कोपेश्वर मानस परिवार ग्राम कोपरा के छोटे छोटे लइका मन के डहर ले दंडवत प्रणाम हे, सब स्वीकार करो। अतका बेर सामान्य तौर पे सुते के बेरा हरे गा, 11 बजत हे रात कुन ह, सब खा पी घर में सुतना चाहिए। वेद शास्त्र म बताय हे कि सूर्योदय के पहली भोजन कर लेना चाहिए और सूर्यास्त के बाद सुत जाना चाहिए। प्रातः 4 बजे उठ के नहा धो के भगवान के भजन करना चाहिए। तब अइसे लगत हे, मोर बात से मत समझो कि रात कुन सही में राम रामायण नहीं पढ़ना चाहिए का जी, नहीं सुनना चाहिए का। और रामचरित मानस में संदेश मिलथे भी कि प्रमुख रूप से सात ठन यज्ञ रामायण में बताय हे। पांच ठो यज्ञ मन ल दिनमान करिस हे संत मन, दू ठन यज्ञ ल रात में करे गे हे, सब सुते के बाद, रावण अउ मेघनाथ। तो रात में जतक भी पूजा पाठ, यज्ञ हवन के काम करथे, ओला संत मन नहीं करे। अच्छा आदमी मन रात कुन पूजा हवन के काम नहीं करे गा, राक्षसे टाइप के आदमी मन करथे रात कुन। तो फेर ओइसन में हमू मन राक्षस, तहू मन राक्षस। फिर एक ठन तको लिखा हे रामचरित मानस के सुंदरकांड में कि हनुमान जी महाराज जब सीता के पता लगाय ल जाथे त राते कुन लंका में प्रवेश करे हे और रात भर में सीता ल खोज के हाजिर कर देथे हनुमान जी महाराज ह। भगवान के पूजा पाठ भले नहीं होय, लेकिन भक्ति के खोज तो राते कुन होथे। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। अतेक रात किन बैठे हन ते भगवान मिले त मत मिले, लेकिन भगवान के भक्ति जरूर मिलही, ऐसे उम्मीद हे। आवन कथा प्रसंग से जुड़न। कथा हे किष्किंधा कांड, दोहा नंबर 1। जग कारण तारण भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। हनुमान जी महाराज भगवान राम ल प्रश्न करत हे। हनुमान जी महाराज भगवान कर जाके पांच ठो प्रश्न करिस। भगवान राम ओकर का उत्तर देथे, ये तो बाद में बताबो। अभी हमर पूर्व जोन बैठे रहिस वक्ता, जेन सबरी प्रसंग में चर्चा करत रहिस हे, सबरी ल नौ भक्ति बताए के बाद भगवान राम कथे कि सबरी, असल में हमन जंगल जंगल फिरत हन, तेकर मुख्य कारण ये हे कि मोर धर्म पत्नी सीता के हरण हो गे हे, उही ल खोजत खोजत निकले हन। अगर तोला पता होही कोन ले गे हे, कति ले गे हे, कहाँ ले गे हे, ये बात के जानकारी होही त हमला बता देबे। अउ बहुत विचित्र बात, सबरी खुदे परिचय देथे, ततका बेर कथे कि मैं ह बिल्कुल बुद्धिहीन हूँ, नीच जाति के हूँ, मोला जरा सा भी ज्ञान नहीं है। अउ सबरी ह भगवान मान के ओला पूजा करथे कि भगवान अस, पार ब्रह्म परमेश्वर अस, सब ला जानथस। समझ में बात ये नहीं आइस कि पूछत हे भगवान ह अउ बतात हे सबरी ह। रद्दा पूछत हे, कति गे हे, कोन ले गे हे, कहाँ ले गे हे, त फिर पार ब्रह्म परमेश्वर कोन? सबरी कि भगवान राम? सबरी उत्तर देथे, प्रभु, सब कुछ जानने वाला तो ते हरस, अउ उल्टा मुही ल पूछथस। काबर पूछत हस, ये बात तो मोला समझ में नहीं आत हे, लेकिन पूछ दे हस त बताहूं भी। सामने में पंपा सरोवर हे, बस ओकरे से लगे हुए ऋष्यमूक पर्वत हे, वहां सुग्रीव रथे अपन भाई बाली के डर से। ओकरे साथ जाके मित्रता करबे, उही ह माता सीता ला खोजे में तोर मदद करही। अतका बड़े रद्दा, कोन कहाँ रथे अउ तोला मित्रता करना हे, अउ उही ह सीता खोज में आपके मदद करही, ये बात बतइस हे। एकर मतलब सबरी ला आसपास के घटना के पूरा खबर हे कि कोन कहाँ रथे। पंपा सरोवर हे, ऋष्यमूक पर्वत हे, अउ बाली के डर से ओकर भाई सुग्रीव उही पर्वत में रथे, ओकर साथ तोला मित्रता करना हे। अब सबरी जब रद्दा बताई दिस, तब बाली सन मित्रता करबे कि नहीं कथिस गा? सुग्रीव सन काबर किहिस होही गा? अउ माता सीता ल रावण हर के लेगत रहिस हे, तभो महतारी सीता ह अपन पट ल, कपड़ा ल गिरइस भी तो सुग्रीव कर गिरइस, बाली कर नइ गिरइस। सीता भक्ति, सबरी भक्तिन। थोड़ा सा विचार करके देखन। कोई कोई आदमी किहिस बाली ल जाके, बाली, अब तो शायदे बांचबे ते ह। तोर काम तमाम होय के दिन आ गे हे अब। बाली कथे, कइसे? वो तो तोर भाई भगवान राम सन मितान बन डरिस। काबर मितान बधिस? तो तोर भाई सुग्रीव केहे हे कि भगवान राम के धर्म पत्नी सीता ल उही खोजही कहिके। बाली कथे, बेवकूफ हे, अक्कल नइ हे। पार ब्रह्म परमेश्वर कथे ओला, अउ अतेक दिमाग नइ हे ओकर करा कि काकर से मित्रता बधना चाहिए अउ काकर से नइ बधना चाहिए। विचार के प्रश्न। बाली ताकतवर, बलवान। बाली ल ये भी पता हे कि सीता ल रावण चुरा के ले गे। अब सीता के पता लगाना हे अउ रावण सन उलझना हे, रावण के मुंह से मां सीता ल छुड़ा के लाना हे। त बाली कथे, अगर इही बात के लिए मित्रता करे हे भगवान ह, तो ओला तो सुग्रीव के साथ मित्रता बधे के बजाय मोर सन बधना रहिस। काबर जेन रावण ह मां सीता ल चुरा के लेगे हे, ओ रावण ल मैं 6 महीना तक अपन बगल में दबा के रखे रहे हों। एक बार इहां ल बोलते हों, अरे रावण, सीता ल अगर अपन पास लगे हे, तुरंत हाजिर कर मोर करा, नहीं त अइसे बाण मारहूं, गदा मारहूं, उही में राइट हो जाबे। अइसे कि कतेव ततकिच में रावण लकलिक लकलिक सीता ल धर के लानतिस अउ मोर कर रख देतिस। अतका लफड़ा धफड़ा करे के जरूरत नइ हे। अउ कुछ हद तक बाली के बात हमन ल सही लगथे। हमन जब मितान मित्र बनाथन, तो ये हमर ये सोच रथे कि मान लो मोर 10 एकड़ जमीन हे, तो मोर मितान कर कम से कम मोर ले जादा रहे 15-20 एकड़, ताकि आपतकाल में मोर मित्र ह मोर मदद कर सके, अइसने सोचथन। मान लो मोर कर दू हाथी के बल हे, त मित्र अइसे खोजथन कि ओकर कर चार हाथी के बल रहना चाहिए। मान लो मैं दो शास्त्र के ज्ञाता हों, तो मित्र अइसे खोजथन कि वो चार शास्त्र के ज्ञाता रहना चाहिए। मने कोशिश हमर इही रथे कि हमर करा गुण में, ताकत में, धन में हमर से ज्यादा हमर मितान कर रहना चाहिए, ताकि वक्त जरूरत में काम आए। ये सोच के, ये दृष्टिकोण से हमन मितान बदथन। अउ उही सोच भगवान ला भी सोचना रहिस हे। जब सीता अन्वेषण के बाते हरे, तो बाली सन मितान बधना रहिस हे। भगवान राम बाली ल छोड़ के सुग्रीव ल काबर मितान बधवाइस? अउ शबरी माता भी सुग्रीव कर ही कार भेजिस? दो तीन ठन बात भगवान राम अउ सुग्रीव के साथ मिलथे। सबसे पहली तो एकदम सहज अउ सरल कि भगवान श्री रामचंद्र के धर्म पत्नी खो चुके हे अउ सुग्रीव के भी धर्म पत्नी खो चुके हे। भगवान राम के धर्म पत्नी रावण ले गे हे, सुग्रीव के धर्म पत्नी ला हरण करे हे बाली। बिल्कुल समानता हे दोनों में। भगवान राम अयोध्या से निष्कासित हे, राजपाट से दूर हे। सुग्रीव के भी राजपाट छीन लिए गए। ये कुछ समानता है। सबसे बड़ा कारण मित्रता के, तो भगवान हमेशा दीनहीन के साथ रथे, ताकतवर अउ धनवान के साथ कभी नहीं रहय। अगर ओइसन होतिस तो जटायु अउ सबरी एकर पूर्व कथा में ओकर तीर में नहीं ओधियातिस। अपन आप ल अगर ये मान के बैठतिस कि मैं ताकतवर के साथ मित्रता करहूं या ओला संग दूहूं या धनवान के संग दूहूं, तो वो सही में सुग्रीव करतिस। भगवान के हमेशा सोच रहिस हे कि जेन श्रद्धा से मोला पूजथे, जेन दीन हे, हीन हे, गरीब हे, ओकरे साथ भगवान रथे, ओकरे सेती सुग्रीव से मित्रता करिस। आवन, आगे के चिंतन का हे, एक भजन के बाद आप ला सुनाबो, लेकिन आप सबके सहयोग चाहूं। हमन ज्यादा बेर ले रामायण पढ़े के लायक अभी नहीं रहि गे हन, तो जल्दी 10-15 मिनट कथा कबो, अउ अतका बेर ले ध्यानपूर्वक आपो मन हमन ला संग दुहू। एक भजन के बाद आगे कथा बताबो। तन उजरा ले रे संगी तैं हा मलमल के, बिन भजन नइ धोवावय तोर मैल मन के। तन उजरा ले रे संगी तैं हा मलमल के, तन उजरा ले रे संगी तैं हा मलमल के, बिन भजन नइ धोवावे मैल मन के, बिन भजन नइ धोवावे मैल मन के। तन उजरा ले रे संगी तैं हा मलमल के, तन उजरा ले रे संगी तैं हा मलमल के, बिन भजन नइ धोवावे मैल मन के, बिन भजन नइ धोवावे मैल मन के। काबर करथस गुमानी रे मनखे के जात, काबर करथस गुमानी रे मनखे के जात। जाबे जग ले अकेला नइ जाए कोनो साथ, जाबे जग ले अकेला नइ जाए कोनो साथ, नइ जाए कोनो साथ, नइ जाए कोनो साथ। घर कुरिया कस उजर जाही सपना महल के, घर कुरिया कस उजर जाही सपना महल के। राखे रुपया उमरिया भर सकेल के, राखे रुपया उमरिया भर सकेल के। आही जब रे बुलावा हरि के तोला, आही जब रे बुलावा हरि के तोला। कोन कुरिया मा लुकाबे नइ बाँचे रे चोला, कोन कुरिया मा लुकाबे नइ बाँचे रे चोला, नइ बाँचे रे चोला, नइ बाँचे रे चोला। पाछू बर पछताबे रे संगी मुड़ी धर के, पाछू पछताबे रे भैया मुड़ी धर के। तोर करम संग म जाही धरम कर ले, तोर करम संग म जाही धरम कर ले। तन उजरा ले रे संगी तैं हा मलमल के, तन उजरा ले रे संगी तैं हा मलमल के। बिन भजन नइ धोवावे मैल मन के, बिन भजन नइ धोवावे मैल मन के। अरे मैल मन के, तोर मैल मन के, मैल मन के गा, मैल मन के। लखन सिया रामचंद्र शंकर। सुग्रीव ह बाली के डर से ऋष्यमूक पर्वत में जाके निवास करत हे। बिल्कुल अपन मंत्री सैनिक मन के साथ। बाली अउ सुग्रीव दोनों भाई, दोनों में बहुत प्रेम, लेकिन सब जानथो का बात ल लेके विवाद हो हे। सुग्रीव के राजपाट छीन ले गिस, धर्म पत्नी छीन ले गिस, सब कुछ छिना गे, लेकिन सुग्रीव साथ एक अच्छा होइस कि हनुमान जी महाराज सुग्रीव के संग में, अउ जेकर साथ संत के साथ हो, भक्त के साथ हो, तो भगवान आराम से मिलथे। ये प्रसंग में देखे गे। जइसे ही राम लक्ष्मण ला आवत देखिस, तो सुग्रीव कथे, हनुमान, देख तो दू झन कोन आत तेला, लगथे बाली के पठाय हरे। ते बटुक रूप धर के जा। बटुक मने रामचरित मानस में लिखा है ब्रह्मचारी। धरि बटु रूप देखउ तै जाई। सुग्रीव कहना है कि ते बटुक रूप धर के जा ब्रह्मचारी के, अउ जाके पता कर कोन हे। अगर ये बाली के भेजे होही, त मोला तुरंत वहां से चिल्लाबे, मैं ये पर्वत ला छोड़ के दूसरा जगह चल दूं। ये सुग्रीव किहिस। लेकिन हनुमान जी बटुक रूप नहीं धरिस गा, बल्कि विप्र रूप धरि कपि तहाँ गयउ, और माथ नाथ नाय पूछत अस भयउ। बहुत चिंतन के विषय है। हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप बना के गिस। रामचरित मानस में तीन जगह हनुमान जी महाराज ह ब्राह्मण के रूप बना है। सबसे पहली तो इही मेर ब्राह्मण के रूप धरिस, दूसरा सीता ल पता लगाए बर जब लंका म गिस तो विभीषण से ओकर पहली मुलाकात होइस, तब वहू मेर ब्राह्मण रूप बन के गिस। अउ अंतिम में जब भगवान राम 14 वर्ष के वनवास के बाद अयोध्या लौटिस, अउ भरत ला समझाए बर गिस कि अबक तबक भरत ह प्राण मत त्याग दे, राम आ गे हे अयोध्या में, ये समझाए बर भरत कर गिस। हनुमान जी महाराज तीनों जगह ब्राह्मण के रूप बनाइस, अउ ब्राह्मण के रूप बनाइस तो तीनों जगह भक्त ल भगवान से मिलाइस। सुग्रीव जीव भगवान से मिलाइस ब्राह्मण रूप बना के। विभीषण भक्त भगवान राम से मिलाइस वहू करा, अउ संत भरत अयोध्या में वहू कर ब्राह्मण के बन के गिस हनुमान जी महाराज, वहू कर भगवान ला मिलाइस ओह। जतका बेर भक्त से भगवान ला मिलाए के बेर आथे, हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप बना के गिस। कई झन संत मन कथे, कस गा, जब भक्त ला भगवान से मिलाना ही है, त का हनुमान जी महाराज ला ब्राह्मण बनना जरूरी रिहिस? हनुमान से प्रश्न करिस, तो हनुमान जी महाराज कथे, देख, बेंदरा जात हंव, जंगल झाड़ी में रथंव, फल फूल ला खाथंव, बेंदरा के बात ला कोन पतियाही? विभीषण कर वो हनुमान जी महाराज केहे तको हे कि मैं नीच जात के हरंव, अउ मोर मुंह ल देख दिही एक बार बिहना ले, तो आदमी ला दिन भर खाना नहीं मिले, अतेक नीच जात के हरंव किहिस, अछूत जात के। हनुमान जी महाराज सोचिस, तीनों जगह गे हे बात करे बर, तो अगर नीच जात के हरंव, अछूत जात के हरंव, बेंदरा हंव, अउ मैं जाके अगर बतांव भगवान ला या भक्त ला, तो नीच जात बेंदरा के बात ला कोई नहीं पतियाय। तेकरे सेती ब्राह्मण बनिस। अउ समाज में चारों युग में ब्राह्मण के बात ला हर कोई मानथे, तेकरे सेती ब्राह्मण बन के वो गिस। यहू मेर बटुक रूप धरे के रिहिस सुग्रीव ह, लेकिन बटुक रूप नहीं धर के विप्र रूप धर के गिस। अउ जाते ही साथ माथ नाय पूछत अस भयहू। तब सवाल ये उठथे, ते बने हस ब्राह्मण, अउ छत्री रूप फिरऊ। भगवान राम मन छत्री बने। अगर ते ओला पहचाने नहीं अस, अउ ते ब्राह्मण अस, अउ छत्री पांव परत हस। कोई आदमी हा, ब्राह्मण हा, छत्री के पांव परथे कि छत्री हा ब्राह्मण के पांव परथे? चार ठो वर्ण हे, ब्राह्मण, छत्री, वैश्य, शूद्र। ये तीनों वर्ण ह ब्राह्मण के प्रणाम करथे। हनुमान जी महाराज विप्र रूप धर के गे हे अउ जाते ही साथ माथ नाय, माथ ल नवा के पूछत हे ओहा। त भाई ते तो चिन्हेच नहीं अस कोने तेला, त फेर प्रणाम कइसे कर देस? अउ ते ब्राह्मण अस अउ छत्री के प्रणाम करत हस। एकर मतलब कुछ तो ते ओला जानथस, पहचानथस। अब पूछत हे, ए मेर एक तनी भगवान हे, अउ एक तनी संत हे, भक्त। हनुमान जी भक्त, संत अउ भगवान राम। अब ए मेर दुनों झन में प्रतियोगिता होथे, चल मैं भगवान हों, अउ ते अगर सच्चा भक्त हरस, त मोल चिन्ह के बता। ये भगवान राम कहत हे, मोल चिन्ह ते। अब एती हनुमान जी महाराज मन में सोचत हे, अगर मैं सच्चा भक्त हों, त ते मोला चिन्ह भगवान। ये दुनों कोई लुका छुपी खेलत गा हकीकत में। चल कोन चिन्हथे कोन ला पहली। अब जाके हनुमान जी महाराज पांच ठो प्रश्न करिस। प्रश्न पहला, को तुम श्यामल गौर शरीरा, तुमन सांवला अउ गोरा शरीर वाला कोन हरो? दूसरा, छत्री रूप में काबर फिरत हो? तीसरा प्रश्न, ब्रह्मा विष्णु महेश में से, तीनों में से कोई हरो का? चौथा, संपूर्ण धरती के भार हरण करे बर आके नर या नारायण हरो का? अउ पांचवा, धरती के भार हरण करे बर पार ब्रह्म परमेश्वर हरो का? जहां प्रश्नवाचक चिन्ह लगाए ते भगवान करा, ये हरस का, वो हरस का, तहन भगवान ह स्वाभाविक तौर पे भक्त ऊपर कृपा नहीं करे। ये पहली बात, नहीं अपनाए भगवान। जैसे उदाहरण बताओं, घर ले अगरबत्ती, नरिहर, गुलाल, बंदन, प्रसाद धर के निकले हस कि तरिया पार में भगवान शंकर के शिवलिंग हे, मूर्ति हे, ओ मेर में पूजा करहूं जाके, आज सावन सोमवारी के उपास हूं। ऐसे बड़ा श्रद्धा के साथ गे हस तरिया पार में। तरिया पार में भगवान शिवलिंग के पास पहुंचे हस, अउ ओ मेर करिया कुकुर ह जाके भगवान शंकर शिवलिंग में दही अउ चना दार चघे, तेला चाटत हे। अरे, राहत यार, सही में भगवान हरे त नोहे, पथरा हे का, एक कन देख लेथों का? ऐसे कहूं प्रश्न करे, ये वास्तव में भगवान हरे कि पथरा हे का, कैसे हरे त नोहे, ये जहां प्रश्न करे, भगवान मिलने वाला नहीं है। पहली बात। दूसरा बात, मूल रूप ला छोड़ के नकली बन के अगर गेस, तभो भगवान चिन्हने वाला नहीं है। जयंत के प्रसंग आथे, इंद्र के बेटा जयंत, सठ चाहत रघुपति बल देखा। इंद्रलोक से भगवान, इंद्रलोक के जतका देवता रहय, भगवान राम ल बनवास होइस, त देवलोक में जतका देवता रहय, ते मन कथे, "चल गा, हमरे नाव लेके राजा दशरथ के बेटा राम, जेन भगवान अवतार ले हे, ओला राजगद्दी में बइठना रिहिस हे, हमी मन सरस्वती माता के ला भेज के मंथरा के मति ल फेर देन, हमरे कारण भगवान ला बनवास हो हे, त सब कोई जाथन भई कि हमरे काम बर ओला जंगल जात हे, त जंगल में भगवान राम ला कोई प्रकार के दुख नहीं होना चाहिए," कहिके सुबह ले सब देवता मन आए अउ चित्रकूट में आके कोनो कांदी लुवत हे, कोनो कुआं खनत हे, कोनो देवता लकड़ी डोहारत हे, कोनो घर बनात हे, कोनो गोबर में दुआर ल लिपत हे। काबर देवता मन सोचथे कि भगवान हमरे नाम लेके जंगल में आए। ये रोज सुबह से शाम देवता मन के ही बूता रहय। रोज रोज अइसने ढमढमल देखिस, तहन इंद्र के बेटा जयंत कथे, "तुमन कहाँ जाथो जी? रोज रोज बिहना ल जाथो अउ रात कुन आथो।" तो देवता मन कथे, "बेटा, तोर समझ में बात नहीं आय।" अब्बड़ जिद करिस, "बता का बात हे?" तब देवता मन किहिस हे, "जयंत, भगवान अवतार ले हे धरती में, वोला बनवास होय हमर नाव लेके राक्षस मन ला मारे बर। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मधु अवतार, हमने नाव लेके जंगल में आहे, त हमन ओकर मदद करे बर जाथन," किहिस। इंद्र के बेटा जयंत कथे, राजा दशरथ अयोध्या के, ओकर बेटा राम राजकुमार, इंद्रलोक के प्रमुख इंद्र मोर पिताजी, मैं ओकर बेटा जयंत, इहां के मैं राजकुमार। अयोध्या के राजकुमार राम, इहां के राजकुमार मैं, अउ ये मन सब भगवान हे, भगवान हे कथे, भगवान होतिस ते काबर ओला जंगल भटके लग जातिस, मैं नइ पतियावं, रहा परखा जाए। अइसे कहिके जयंत ह कौआ बन के आइस, मतलब भगवान के स्वरूप ला देखे बर, ओकर ताकत ला देखे बर अपन असली चेहरा ल बदल के कौआ बन के आइस अउ माता सीता के चरण में चोंच मारिस। जइसे ही चोंच मारिस, लहू बोहाइस। भगवान राम सोचिस, ते बले देखे बर आ हस, त मैं तोल बले देखाहूं। तिनका ल धरिस, मंत्र उच्चारण करिस, ब्रह्मास्त्र जयंत ऊपर छोड़ दिस, कौआ बने रहिस तेकर ऊपर। जइसे ही ब्रह्मास्त्र छूटिस, डर के मारे कौआ बने रहय जयंत, फेर जयंत बन गे अउ अपन पिताजी कर बचाव, बचाव किहिस। इंद्र कथे, मैं तोल नइ बचा सकूं। काबर जेकर गलती करे हस, ओकरे कर जाके माफी मांग तब बनही, मैं तोल बचाए म सामर्थ नइ हों। जयंत ब्रह्मलोक चल दिस, शिवलोक चल दिस, कन्हो जगह ठौर नइ मिलिस, त नारद कथे, एक काम कर, जेकरे गलती करे हस, तेकरे कर चरण में गिर, तोल माफ करही। अउ जाके जयंत भगवान राम के चरण में गिर जथे, प्रभु मोर से गलती होगे। त कथे जी आते साठ अइसने चरण में नइ गिरते गा, काबर कौआ बन के आयस? ओतकी बेर सब बात रफा दफा हो जाय रहतिस। तब कथे, ओतका बेर तोर प्रभाव देखे बर आय रहेंव महाराज, लेकिन अब तोर शरण में हों त मैं तोर स्वभाव देखे बर आय हों। भगवान राम अब ब्रह्मास्त्र तो छोड़ दे, ब्रह्मास्त्र खाली नइ जाय। एक नयन करि तजा भवानी, जयंत ल एक आंख करके छोड़ दिस। भगवान जयंत ऊपर भी दया करिस। जयंत ल कब दया करिस? जब वो असली रूप में आइस त। हनुमान जी महाराज भी ब्राह्मण रूप के बन के गे हे। जइसने प्रश्न करिस हनुमान जी महाराज, को तुम श्यामल सामल गौर शरीरा, तो भगवान ओइसने उत्तर दिस, हमन राजा दशरथ के बेटा अन, ओकर आज्ञा ल मान के हमन जंगल में आ हन। ये मोर छोटे भाई लक्ष्मण हे, मोर नाव राम हे, मोर संग में नारी रिहिस हे, जेला कोई निश्चर राक्षस हरण करके ले गे हे। वहू नइ किहिस कि मैं पारब्रह्म परमेश्वर हों अउ राक्षस मन ल मारे बर जंगल जंगल फिरत हों, यहू बात वहू नइ किहिस। ते जइसने पूछेस, ओसने मोर उत्तर। आगे का होथे? कोन पहिली पहचानिस? का भक्त ह भगवान ल पहिली पहचानिस या भगवान ह भक्त ल पहचानिस? ये एक भजन के बाद आपके बीच रखबो। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, अरे बिरना रे चोला तोरे एक दिन होइहे बिरना, अरे बिरना रे चोला तोरे एक दिन होइहे बिरना, अरे बिरना रे चोला तोरे एक दिन होइहे बिरना। बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, अरे बिरना रे चोला तोर एक दिन होइहे बिरना, अरे बिरना रे चोला तोर एक दिन होइहे बिरना, अरे बिरना रे चोला तोर एक दिन होइहे बिरना। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई, जोर के लेगिहौं तोला। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। ओ अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे गा कुम्हरा। अरे एक दिन अवसर बीतही रे कुम्हरा, अरे मैं हा रौंदिहौं तोला। अरे बिरना रे छोला तोर एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी कोष्टा। अरे सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी कोष्टा। अरे एक दिन अवसर बीतही रे कोष्टा, अरे तोप के लेगिहौं तोला। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तोर एक दिन होइहैं बिरना। बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे छोला तना एक दिन होइहैं बिरना। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। भगवान राम हनुमान जी महाराज के पांचों प्रश्न के उत्तर पांच तरीका से दिस। अउ अंत में भगवान राम कहिस, आपन चरित कहाँ हम गाई। हनुमान जी महाराज ला भगवान राम कहिस कि हम अपन चरित्र ला गा के सुना डरेन। अब ते अपन कथा बता। तब हनुमान जी कहिस, सोचिस ओतका बेर कि अपन व्यथा ला जेन आदमी गा गा के बतात हे, तो वो कोई साधारण मनुष्य नहीं हो सके। जैसे तुंहरो घर मान लो लाख 2 लाख पैसा होही, ओला चोरा के ले गे हे, या कोई विपत्ति आपत्ति आ गे हे, त ते ओला गाना गा गा कोनो ल बताबे कि रो रो के बताबे? बताओ न गा, कहीं दुख आ गे हे घर में, कहीं संकट आ गे हे, कहीं आपत्ति विपत्ति आ गे हे, त ओला बढ़िया हाँस हाँस के गा गा के बताबे कि रो रो के बताबे सामने वाला ला? स्वाभाविक हे, रो रो के बताबो। ये मनुष्य के स्वभाव हे, मानवी गुण हरे। विपत्ति ल हमेशा रो के बताथे। हनुमान जी महाराज सोचथे, जीव ह त हमेशा अपन दुख ला रो रो के बताथे। अउ ये का कहाथे, आपन चरित कहा हम गाई, हम अपन चरित्र ला गा गा के बता देन। अउ कथा, कथा आदमी के नहीं होय गा, जीव के कथा नहीं होय, कथा होथे भगवान के। भगवान के कथा कथे, ईश्वर के कथा कथे। आदमी के, जीव के केवल व्यथा हे गा, व्यथा हे, कथा नहीं हे। कथा भगवान के होथे, अउ भगवान ही विपत्ति में भी गा गा के बता सकथे। हनुमान जी महाराज पहचान गे गा, अउ विप्र रूप धरे रहिस तेला स्वाभाविक रूप में, बंदर रूप में आके भगवान ला दंडवत प्रणाम करिस। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। बस 2-4 मिनट अउ कबो बहिनी हो, एक कन संग दे देते हो। हनुमान जी महाराज जब दंडवत गिरिस, तो भगवान राम ओला उठाइस अउ सीने से लगा लिस। ओतका बेर ले भगवान राम ओला छुइस तको नहीं हे, जब विप्र रूप धरे रहिस त। अउ जइसे ही बेंदरा बनिस, गले से लगा लिस। हनुमान जी महाराज कथे, प्रभु, मैं तो नीच जात के हूँ, कुबुद्धि हूँ, मंद बुद्धि के हरों, मैं चिन्हे नहीं सकेंव, ते मोला चिन्हे नहीं सकेस, ते मोला भुला देस भगवान, ते मोला अब मया नहीं करस। तब भगवान कहिस, सुनु कपि जिय मानस जनि ऊना, तै मम प्रिय लक्ष्मण ते दूना। भगवान राम कहिस हे, नहीं हनुमान जी, ते मोर सबसे प्रिय अस, मैं तोला नहीं भुलाहूं, मैं तो तोला लक्ष्मण से दुगुना प्रेम करथों कहिस। अब लक्ष्मण सोचिस का नहीं सोचिस हे, बाद के बात हे, लेकिन हमन ला सोचे बर मजबूर कर देथे। हनुमान जी महाराज अभीच तुरंत मिले ना, तुरंत आही, 5 मिनट नहीं होए हे ओला मिले। अउ जेन लक्ष्मण हा जन्म से लेके बनवास तक संग संग ओकर फिरत हे, अउ तुरंत मिले हे, तेला कहात हे कि मैं हा लक्ष्मण से तोला दुगुना प्रेम करथों। तब लक्ष्मण ला बुरा नहीं लागही गा? अभी मिलिस तेला दुगुना प्रेम करथों कथे। अउ मैं एकर संग संग में जंगल जंगल भटकत हों, तेकर से दुगुना प्रेम। भगवान राम कथे, लक्ष्मण, बुरा मान गेस का जी? लक्ष्मण कथे, नहीं मानन भाई, अब एकर हर काम मोर ले दुगुना हे, तब मैं काबर नहीं मानहूं गा? भगवान राम कथे, कइसे तोर ले दुगुना हे? देख महाराज, मैं शेष नाग, मैं केवल धरती भर ल उठाहूं, केवल धरती भर ल। अउ ते पार ब्रह्म परमेश्वर पूरा ब्रह्मांड ल उठा हस, मैं तो केवल धरती ल उठाहूं, ते पूरा ब्रह्मांड ल उठा हस। अउ धरती के उठैया अउ ब्रह्मांड के उठैया, दूनों झन ल हनुमान जी ह उठा हे। बोलो हनुमान जी महाराज की जय। कंधा म दूनों झन ल बइठार के नइ लेगथे गा, तब मोर ले दुगुना एकर कर ताकत हे महाराज। आगे कथे, सीता हरण के बात ल याद रखथे, ते सीता के रखवाली करबे, मैं ह ये हिरण ल मार के आत हों कि मोला तियारे रहेस महाराज, मैं तो सीता के रक्षा नइ कर सकेंव। हनुमान जी महाराज तो सीता के रक्षा भी करिस अउ सीता ल खोज के लानिस, अउ सीता ल एको बार देखे नइ रिहिस माता ला, ओकर बावजूद भी लंका में जाके पता भी लगाइस, ओकर से बात भी करिस, अउ आके सकुशल हमन ला संदेश भी दिस, तो मोर से दुगुना प्रेम करना स्वाभाविक हे महाराज, ये बात कहिस। दोनों झन ला कंधा म बिठा के सुग्रीव कर लेगिस, अउ तब हनुमंत उभय दिसि की सब कथा सुनाई, पावक साखी देई करि जोरि प्रीति दिढ़ाई। भगवान राम नर लीला करिस ना, त ओतका बेर माँ सीता ल कहिस, "तुम पावक मह करहु निवासा।" उही कर ले अग्नि में सीता ह निवास करे हे, अउ ए पार जतका बेर भी अग्नि बात ला लिखना रहिस गोस्वामी तुलसीदास हा, तो जे जे मेर आगी प्रयोग हो हे, ओ मेर पावक पावक लिखे हे, यहू मेर पावक लिखे हे। हनुमान जी महाराज ह जब लंका गिस, तब वहू मेर लंकापति रावण किहिस, कपि के ममता पुंज पर सबही कहूँ समझाय, तेल बोरि पट पानी पुनि पावक देहु लगाय। वहू मेर पावक। अउ हनुमान जी के पूछी म जब आगी लगिस, तब हनुमान पावक जरत देख हनुमंता, वहू मेर पावक। तो पावक के पाय किहिस हे कि माता सीता वो अग्नि म निवास हे, तो उही अग्नि लान के दोनों कोई एक मित्रता करइस। मैं समाप्ति करों कि मित्रता धर्म का होथे। गोस्वामी तुलसीदास जी जेन बात लिखिस, जे न मित्र दुख होई दुखारी, तैनहि बिलोकत पातक भारी। निज दुख गिरि सम रज करि जाना, मित्र के दुख रज मेरु समाना। ये चार बात कहे हे। ये कथा, ये प्रसंग के सार बात कि मित्र के साथ कैसे व्यवहार लोग बाग ला करना है, जैसे भगवान राम निभाइस। सबसे पहली बात, अगर मित्र दुखी हे, तब मित्र कर्तव्य होथे कि मित्र के दुख में तहूं दुखी हो। अगर मित्र दुखी हे अउ ते खलखल खलखल हाँसत हस, एंजॉयमेंट करत हस, भोग विलास में डूबे हस, त फिर वो मित्र धर्म नोहे, ओला पातक कहे, सबसे नीच आदमी कहे। मित्र दुखी हे अउ ते खलखला के हाँसत हस। सच्चा मित्र धर्म ये हरे कि मित्र अगर दुखी हे त तहूं दुखी हो जा। तभे तो मित्र धर्म ल सुग्रीव नइ निभात रहिस गा। भगवान राम तो सुनु सुग्रीव बाली मारे हंव एक ही बान, अउ एक बान में बाली ल मार मुरा के राइट कर दिस, ओकर पत्नी ल भी लौटा दिस। लेकिन जैसे ही सुग्रीव पत्नी अउ राजपाट पइस, भोग विलास में डूब गे। मने भगवान राम ल मित्र बना हे, अउ भगवान राम मित्र बना के भगवान राम दुखी हे, अउ सुग्रीव ह भोग विलास में डूबे हुए हे। तब लक्ष्मण कथे, यहा त महीना बीत गे, ओकर काम ला हम कर डरेन, अउ हमर काम ला वो नइ करत हे। तेह बाली ल मारेस महाराज, ओकर बड़े भाई ला, मैं सुग्रीव नइ छोड़ांव आज, मैं मारिहां ओला। काबर वो अपन कर्तव्य से विमुख हो गे हे। धनुष बाण ला धर के दौड़त गिस त हनुमान जी महाराज कथे, रोक, रोक बबा, मत जा। मोर बात ला मान, तोला धनुष बाण चलाए के जरूरत नहीं है, कुछ नहीं करना है। जे मेर सुग्रीव शयन कक्ष है, ओ मेर जा, भोग विलास में डूबे हे। लक्ष्मण ते जाबे अउ कुछ नहीं, ओकर पलंग में बइठ भर जाबे, तहन सब काम बन जाही। हनुमान जी के बात ला मानिस लक्ष्मण ह, अउ कुछ नहीं करिस गा। जिहां सुग्रीव सुते रहे भोग विलास में, उहां गिस अउ जाके पलंग में बइठिस। जैसे ही लक्ष्मण पलंग में बइठिस, धड़ाक से सुग्रीव उठिस, झझक गे गा। सोचो मत गा ज्यादा, झझकिस ए पाय के कि ते ह खटिया म सुते हस, तोर पलंग में मस्त सुते हस, एसी कूलर चलत हे, टीवी देखत हस, आनंद मगन में हस, अउ तोर खटिया म सांप आ जाही घोड़ा कराए, त ते सोच बाय सुते ल सकबे? लक्ष्मण तो सांप हे गा, शेषनांग के अवतार हे। बस खटिया म जाके लक्ष्मण बइठिस, शेषनांग ला देखिस, सुग्रीव के होश उड़ गे गा। महाराज का सेवा करों किहिस सुग्रीव ह, कुछ सेवा नहीं, ते मित्र बिदान बधेस ना, तोर मित्र के धर्म ल निभा। प्रभु दुखी हे अउ मित्र होके ते ह यहाँ सुख भोगत हस, केवल अपन धर्म निभा। आगे मित्र धर्म के बारे में बोले हे कि तोर दुख अगर पर्वत के समान हे तोर, त ओला रज के समान समझ, धुर्रा के समान समझ। अगर तोर खुद के दुख ह पर्वत के जैसे बड़े आकार के हे, भारी दुख में परे हस, तभो ल तोर दुख ला रज के समान समझ। अउ अगर मित्र के दुख ह धुर्रा के समान हे, तेला पर्वत के समान समझ के काम करना चाहिए। ये गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित में मानस में लिखे हे। अउ सचमुच में दोनों मित्र धर्म निभइस। भगवान राम सुग्रीव के जतका कष्ट रहिस ओला दूर करिस, अउ सुग्रीव महाराज भी अपन तनी ल कोशिश करिस कि मैं मित्र के काम आंव। दोनों एक दूसरा काम आइस। अगर हम मित्र, वैसे तो मित्र सोच समझ के बनाना चाहिए। आचार्य रामचंद्र कहे हे किताब हिंदी में कि हमन हा हड़िया कुड़ेरा ले बर बाजार में जाथन ना, बस 10 रुपया के मटकी लेना हे ना, गर्मी में पानी भरबो त ठंडा रहाय कहिके, 10 रुपया भर सिराही। अउ कुम्हार बड़ा मेहनत से बनाए रथे मटकी ला। त बाजार जाबो 10 रुपया के मटकी ले बर, त मटकी ला बड़ा ठोक बजा के, कहीं पोंडा त नइ हे, कहीं चरके त नइ हे, कहीं अधपका तो नइ हे, अइसे कि मटकी नानचुन लेना रथे, तेला ठोक बजा के लेथन, लेकिन मित्र बनाए बर होथे, त हमन ओतका नइ ठोक पान। इही पाय के कोई भी घड़ी घड़ी मित्र नहीं बनाना चाहिए, मित्र भी सोच समझ के बनाना चाहिए। अउ कोई जरूरी नहीं है कि ते बीड़ी पीथस तब मित्र अइसने खोज कि सामने वाला तको बीड़ी पियत रहय, त वहू बीड़ी पीथे यार, महू बीड़ी पीथों, दोनों कोई तरिया पार में अच्छा जमथे, त हमन मित्र अन। या दोनों कोई गंजहा होगे, या मंदहा होगे, या खवैया होगे, या जुआड़ी होगे, दोनों के एके काम हे, तब मितान बदलेस, अइसन नहीं होय प्रभु। मित्र तो बहुत सज्जन व्यक्ति होना चाहिए। अउ तहूँ सज्जन रह, तब सज्जन खोज, अउ हो सके ते सज्जन रह, मित्र ल दुर्जन रहन दे, बन जही, ते अपन गुण से दुर्जन मित्र ल सज्जन बना सकथस। इही पाय के मैं अपन बात समाप्त करत हूँ कि मित्र बना लेव तो मित्र के धर्म ल निभाव, सुख दुख में काम आव। एकरे साथ मैं अपन बात ल विराम देत हूँ। आवन एक भजन के बाद आपसे विदा ले लेबो। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। लगे हावे ये चोला मा दाग रे, आ ना गंगा मा नहा ले। लगे हावे ये चोला मा दाग रे, गंगा मा नहा ले। लगे हावे ये चोला मा दाग रे, गंगा मा नहा ले। आ ना गंगा मा नहा ले, तन मन उजरा ले ना। कइसे होही तोरे बेड़ा पार रे, गंगा मा नहा ले। लगे हावे ये चोला मा दाग रे, गंगा मा नहा ले। दुनिया मा आए, खाए कमाए, मजा उड़ाए, मया मा भुलाए। कुटुम कबीला के लाहा लपेटे, लाहो ले बंधस कनोला नहीं खेते। तोला धरे हे माया बाजार रे, गंगा मा नहा ले। तोला धरे हे माया बाजार रे, गंगा मा नहा ले। लख चौरासी ले भटकत आए, मानुष जोनी ला मुश्किल मा पाए। जानी जानी बइठे धुनी रमाए, मनखे ला एकर मरम ला बताए। जग मा राम के नाम हे सार रे, गंगा मा नहा ले। जग मा राम के नाम हे सार रे, गंगा मा नहा ले। आ ना गंगा मा नहा ले, तन मन उजरा ले ना। कइसे होही तोरे बेड़ा पार रे, गंगा मा नहा ले। लगे हावे ये चोला मा दाग रे, गंगा मा नहा ले। आ ना गंगा मा नहा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि।